मन में बड़े-बड़े जुड़-जुड़ लगइया एक खबर हे कि मुंगेली के युवा कलेक्टर श्री राहुल देव हा इतना कर्मठता से अपन काम ला करत हवे, जेन ला देख के दूसर पदाधिकारी मन ला भी उही पद्धति से अपन काम ला करे के मन हो जाही। पहिली ले कायाकल्प से सम्मानित होए मुंगेली के जिला अस्पताल के औचक निरीक्षण करके सब्बो झन ला चौंका दीन। जेन बेहतर रहिथे, ओला अउ बेहतरीन कइसे बनाए जा सकत हे, एखर एक बहुत सुंदर उदाहरण काली मुंगेली जिला म देखे बर मिलिस। मुंगेली के जिला चिकित्सालय पहिली से कायाकल्प योजना म तीसरा स्थान पाए हवय। ओखर बाद भी ओला अउ सुग्घर बनाए के कोशिश म मुंगेली कलेक्टर राहुल देव ह मुंगेली के जिला चिकित्सालय के औचक निरीक्षण करके मरीज मन ला उपलब्ध कराए जाने वाला स्वास्थ्य सुविधा मन के जायजा लीस। ए दौरान कई चिकित्सक, स्टाफ नर्स अउ वार्ड बॉय के जिला चिकित्सालय म समय म अनुपस्थिति देख के कलेक्टर भड़क गे अउ वो ह अनुपस्थित जम्मो चिकित्सक मन ला शो काज नोटिस जारी करे के निर्देश संबंधित अधिकारी मन ला दिस। कलेक्टर ह बोलिस कि जिला चिकित्सालय म मरीज मन के इलाज पूरा संवेदनशीलता के साथ होना चाही। मरीज मन ला मिलइया सब्बो सुविधा समय म उपलब्ध होना चाही। एमा कोनो भी प्रकार के लापरवाही बर्दाश्त नइ करे जा सके। चिकित्सक अउ स्टाफ निर्धारित समय म चिकित्सालय म उपस्थित रहे, ताकि मरीज मन ला चिकित्सक के इंतजार न करना पड़े अउ समय म ओमन ला बेहतर स्वास्थ्य सुविधा उपलब्ध कराए जा सके। कलेक्टर ह जिला चिकित्सालय म विभिन्न वार्ड मन के निरीक्षण भी करिन अउ वार्ड मन म भर्ती मरीज मन से बातचीत करके उनकर हालचाल भी पूछिन। मरीज मन से इलाज अउ दवाई आदि के समुचित उपलब्धता के संबंध म विस्तृत जानकारी लीन अउ सिविल सर्जन सह मुख्य अस्पताल अधीक्षक ला आवश्यक निर्देश दिन। देखिए, दौरा एक रूटीन दौरा था। मुझे सबसे पहले बताते हुए खुशी हो रही है कि कायाकल्प योजना अंतर्गत पूरे राज्य में तीसरा स्थान हमारे जिले अस्पताल ने पाया है, लेकिन हमेशा स्कोप रहता है कि हम और बेहतर कर सकें। कुछ जो मैनेजरियल इश्यूज थे, उस इश्यूज पे बात की गई और कैसे अस्पताल की व्यवस्था को सुदृढ़ बना सके और बेहतर बना सके, इस पे चर्चा की गई। लगभग 3 घंटे की सार्थक चर्चा रही है और मैं उम्मीद करता हूँ आने वाले समय में जिला अस्पताल और अच्छे से अच्छे काम करेगा। कलेक्टर ह गर्मी ला देखत हुए मरीज मन के सुविधा बर वार्ड मन म कूलर के संख्या भी बढ़ाए जाए के निर्देश दिन। मुंगेली से उतलंघा संवाददाता रोहित कश्यप की विशेष रिपोर्ट।